बाबा बाबा के भवनवा हो रामा बाबा का भवनवा हो बाबा के भवनवा हो रामा बाबा के भवनवा हो बाबा के भवनवा रे रामा बाबा के भवनवा हो बाबा के भवनवा हो रामा बाबा के भवनवा बाबा के भवनवा हो बाबा के भवनवा हो बाबा के भवनवा हो बाबा के भवनवा चैत में लागे नाही मानवा हो रामा बाबा के भवनवा चैत में लागे नाही मानवा हो रामा बाबा के भवनवा चैत नया एक राइटर मसरख थाना बंगरा निवासी अरुण उजाला जितने नयका गीत होला अरुण उजाला जी के गईले और जितना भजन वजन बा उ राजू बाबा डंसी गोपालगंज जय हो चैत में लागे नाही मानवा हो रामा बाबा के भवनवा चैत में लागे नाही मानवा हो रामा बाबा के चैत में लागे नाही मानवा हो रामा एगो गार्जियन के माध्यम से पुरस्कार मिलल बा और हमरा श्रीवास्तव भैया हजारों हजार के श्रद्धा दिले बनी पाव लगी बा अपना जे हाथे अपना सैया के खियोई अपना जे हाथे अपना सैया के खियाई हो अपना जे हाथे अपना के खियोई हो अपना जे हाथे अपना सैया के खियाई अपना जे हाथे अपना सैया के खियोई सैया के खियाई सैया के खियाई अपना जे हाथे अपना सैया के खियोई सैया के खियाई क्या बात है जिया सूतलो में देखी सूतलो में देखी ले सपनवा हो रामा सैया के भवनवा आई गार्जियन पुरस्कार दिलस व्यास जी आई ना चैता का फुहर में कुछ नहीं के रखल फुहर में कुछ नहीं रखल बाबुल की दुआएं लेती जा कितना बाबू बाबुल भी नहीं है अरे जोड़ी उ अपवाद में केहू के जोड़ी लागल बा ना तो जोड़ी लगबे ना करेला ना जिंदगी और जेल अगुतैबो त ना कटी सबूर से कटेला कोनो कारण से राउर जेल में चल जाई अब फूका फाड़ के रोवे लगे तो बहरी निकल जाए आ जिंदगी ये दोनों सबूर से धैर्य से काटल जाला अगुताएब त और फंस जाब रौदा वाह जाय देगा कन्हैया के नाम नया सुननी हो मुरारा गौनई ह
हम बाउर ना हम मान सम्मान दिहिले और मान सम्मान हम पावे के प्रयास करीले। रौदा भैया जी कहे के तना हमरा संगे सब गावेले, हमरा डिक्शनरी में लिखे के हम करे संगे गाए, हम खंसी व्यास ना है हमरा संगे और बिंदु सिंह गावेले। 2 तारीख 2 मई के बाटे नगरा में, 22 मई के 22 अप्रैल के बाटे चोरौली में बूढ़ा सिंह के संगे, और उहो लोग बाटे उहो लोग हमरा संगे आवेला त निमने होके गावेला। ना हमने केहू के उड़े बोली ले ना सुन ना उड़े में बर्दाश्त होला। बाबूआ सुतलो में देखी ले सपनावा हो रामा जय हो बाबा के